राधिका चंचल आग धरी दुती कर नहीं निजापुर सजनी मर्मकर सतरे किनी मते विजय कल गणेश पूजा गला तोर दुर्गा पूजा गला तोर लक्ष्मी पूजा गला तोर विश्वकर्मा पूजा रे केते विश्वकर्मा बोलसी एते दिन नो मोर मखरो के इटा के गान कोटा बांधी पंडरी जोने मोर मखरो के भेटनी बलि करी बोपति हटा कोले मिलो मुली परमस्या ने तो से मोर गले मिलो छे हटा ठीक है गले मिला मुली हो मकर हो अरे किन किन अरे जाऊ चरे मैं गुलाब फूल जेते बेले मेमेले भोट नहीं लगे एमएलए भोट छुट्टी नेता एखिनि गो ताकरे रेरी बोले नेता मन कर पच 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 बोलला अरे चन घरटा बसला मथा तीन चारटा मोर समकट गजा मुंगा मकर जाए जाए उल्टी देखो ना साए साए उल्टी देखो ना आगई दसरा मासर भाई जीतन आसी ए देखो दसरा मासे मेनता करसे हमर गाय ओए एटा उपास थिकरी मोई भी तो बससी एटा ई तो या है लगा बससी केने नहीं नहीं मोई दाई बर्मा बच्ची किले बससी आगड़े केंदा हुलुली देसो हारी गलार केंदा करमी ये दसरा मासर भाई जीता बोले गोला अरे केन केन अरे जाऊ चरे मन गुलाब के मन समकट गजा मुंगा मकर जय जय उल्टी देखो न साए साए उल्टी देखो न दसरा मासर भाई जीता आसी गला न ये दसरा मासर भाई जीता आसी गला न रथ जतरा सजनिया दुतिया जतरा हाथ के धरी बिचिनला गुड़िया पसरा जून 27 तारीख पवित्र रथ यात्रा आसले मोर जीवन चढ़ा करसी न रे जीवन चढ़ा करसी मोकरो जुआन जुआन थिना दिलो आ कोटा है कोंटा बांधी के देखियो नुगो जे जवान पिला गुटे मकर हाथ के धरी करनी करी से होटल वाला भीतर हरी समय दला टट के दी दला हम रथ यात्रा देखि जेथिनी आरो मोर जीवन रे मकर आकाश के पड़े गेथिला न ओदा आकाश में घी ओदा गुटे लोग के हाथ के धरी के कदी समय दो छबले जीवन तोरी दा बना बोलथिनी मातर किछि ओदा आकाश के ओय किछि हाथ गोड़ के छेनी सोर कलार मोते घन को ठोकने लारो एड़े बोमाटा डाल देला ई कानी कोनते गठई देला कानी पोते गठई देला रासुल का करम किन के नार जाऊ चरे मन गुना को देव समगटा गजा मुंगा मकर जाए जाए उल्टी देखो न साए साए उल्टी देखो न
ଦଶରା ମାସର ଭାଇ ଗୀତା ବୁହିନେ ମୁଁ ଭମଣା ମନ केने जोछि पेन काठी कहानी सुनी नहीं जिमी के ओ प्लान सुनी जोछि के केना कइला ए देइता हमर दुर्गा मंदिर जगह कोना दियो बबन देवी सुनवा ओ कहानी सुनाई देखो मगे निकले दो ये मकरा अगई दे मर नहीं अटे कथा पदेसा करा कथा पदेसा मोरी गले संगे जीवन जाछि क्या कहा न देव धन जन कहिबो अमृत वचन कहा के किछि नहीं पछे देबर मकर और हंसी करी कथा पदे हां तमे जेते धन अर्जी थिले कना मला बेले भई ने भाई ये रे कथा रे मकर थिला भागे मुठा प्रत्येक जीत बोले मुठा प्रत्येक नाबू आगो दे बार नहीं अटे कथा पदेसा मकर कथा पदेसा मोरी गले संगे जीवन जैसी के कहा मुई तो ठाए ठाए सुखी गली न इटा तो भाभी भाभी और तुम पूरा लेके देना न किन के न जाऊ छन मन गुना मन ये मन समगत गजा मंग मकर चल चल उल्टी देखन उल्टी देखन दस मसर भागा ता पाला गलन आ दस मसर भागा ता पाला आसमो मामा माँ घर के तो जी जैसन भाई जीता करी एबे जब भाई जीता है जीवा धुआ मिसी करे ए मकरा जे सत करी कह तमे एते राती केन तमर घर के आसला या ई कथा सुनो ओए गो बोले काना सिके पुता चिनार जना ओ कोना लोग के जदी राती जदी हठात भेटलो बोले केनता हला रे बुआ मरण से शरण से दुख से सुख से बोले आचार्य हो जाउछि आचार्य ए गुटे कथा रे मकरो काय कथा तमे जदी नै कहबो बोले तुम के गुपत भाबे गुटे कहानी कह म तमे मकर संग के तमे हेंता कथा भाबसे रे नै गो हिंती नि चेरा मा म तो जानु चाहा गो कोएमी केनता रे कोई दे पुता क्लियर करे को बोले एटा रे तमर शुभ जे तमर घरे के अछन इते राती किए थिबे कह त समस्त यहाँ दे सकाल पहला मोर आखी मुंजी ही जेतिला काली हमर गाते लाइट नै थिरे मकर जे हम केते कष्टे घंटे सुइछ जे सुन तो जे तमर ननी उठे थिला बोलसन जे मरि गला के कहले मां ई पूरा लोग आर ई पूरा लोग राधा ननी मरि गला हे खीर लागि तमे आसी छ नै गो दान दान झोके से बच नै गो दान काम छानी जानी अरे कहने कोई से सुन ली जे गो पचरो छे ने मोर बार नहीं मोर बारे मोर बार होतिला ना जे बची बोला जे छान कोही पकासी नै आ गई दूती का पहिले सुनलो सही ई मई गुपतर कताए कहूची मुही आगो कले कले कहव कर मोर कांतरे खाए कह ई मई मते बेसी चंती नंद नंदन पिला ओए मते मने रखी चंते मां तुमके हेते हेते पिला डांग बारी गला पूरा डांग क्या बोली कर पठे ई तुम ठारे ताकर बली बली मन जे तो पुरुष भ्रमर आगो हे कृष्णचंद्र संगे बिहरी बरंगे ये तुम ये
দেখুছ শুনিছ আমার বাড়িতে ধান কাটি করে মনি না 3 ট্রিপ বিকলে না বাবা ঘরে আরে ইয়া দে বিহলু চনপর আমার আরে নুয়া নুয়া বিয়া সিয়া হেলে ভিড় ই কোনি হারি বর পিলা এটা বর্ষা মাসে বিয়া হবে যে বিগড়ি যাবে এই কেনতা সে করছন এটা ভিড় সবকে হাটা বিহরি বলে কোনিয়া হারি বর পিলা মন্দির ফন্দির কি আতুরিয়া কেন সিন সে সেটা আমার কে কাম যে আমাকে ডকে বসে সেলফি উঠাই যাসন ও সাবলি উঠে যাস আমার কে কাম है ना ই তুম ঠারে তাকর বলে বলে মন যে সে তো পুরুষ ভ্রমর আগো হে কৃষ্ণচন্দ্র সঙ্গে বিহরি বরঙ্গে সজনী লো দেখো ও ভাগ্য তোরা ওই গো নেই গলে নেই যত ধুতরা কামল কে দউছ নেই কে গো যে এই কথা कहबा लगे मोर घर के ই কথা মই কইবা লাগি ছে রে ए पिला मते पसंद करसन জিয়া যে তুমি মতে এই কথা কহি আসি ই কথা আর কিছু কথা বি নি ই কথা আর কিছু কথা বি নি ই কথা আগো রাধিকা বইলে বাইকি হেলু আগো এ পাপ চরিত্র কাহু শিখিলু বদমাস হইছি ওলা যুগেন ভাই খাই এই আমার পরা কালু আগো রাধিকা বইলে বাইকি হেলু এ পাপ চরিত্র কাহু শিখিলু নেগো হেটা কেনতা করি পাপ কথা এটা ভাল কথা কইছ ওই গো মা পরর পিলা পরর টুকেলকে ভগবান ছাতি তলে লেখি দিছে আগো শ্রীকৃষ্ণ অটন্তি মোর মান্য হনা যা ভাই খাই ওলা যুগে নহলা কথা কইছ আগো শ্রীকৃষ্ণ অটন্তি মোর মান্য হনা যা হে তাঙ্কর নামে কই নাই পাউল যাদে ওটে বড় সেনানি মকর সঙ্গ আসলে যে মই ভাল কথা পদে হেমারে বলছি ই ভাই খাই দেখো তো ওলা যুগে কথা কেনতা শিখিছে মকর সঙ্গ আসলে যে মই কথা পদে ওয়েন করি হেমারে বড়ি করে ঘর কে ডাকি আনছি ধর্মীয় রাজি ছাড়ি দেবি রাজি ছাড়ি এটা করিলা সোরনে কাবা মুই কান্তা রে বলছে হ্যাঁ দাঁড়াও আমি ধরে পা মতে মারবা লাগি আসছে বলে দুই লোক সঙ্গে মরবো হ্যাঁ মুই भी झाड़ी तुमके भी झाड़ी और मुई भी झाड़ी हम केनता बोलो गैस पतर नहीं है ना তুমি भी मरबो मुई भी मरबो দুই লোক মলে আর কাকে কে সওয়াল মই তোমার সঙ্গে নেই হচি লাগুছে না বড় মা কান কে চুচি দেবাটা কেনতা লাগুছে এটা যোগিতা ধর তার মামি আগো শ্রীকৃষ্ণ অটন্তি মোর মানে ভণা যা लोग सुन ले क्या बोलबे क्या बोलबे জর ভঞ্জা লক্ষণ পিলার ওলা তোর দিকা বঞ্জা তোর কুলে ধরা বঞ্জা তোর চুমা দেলা বঞ্জা তোর দেখলা বঞ্জা তোর ভাগলা বঞ্জা তোর কলাটা তোর দেখলা প্রভু রাম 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 बम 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 নেগো ভঞ্জা বলিছ যে অন্যায় করা এর ঘর কথা কইছ हिंदी रे पदे लिखले दिल लगी गधी तो परी क्या चीज है बोलছে हक पैसा देना तो पचा पीना प्यार नहीं करना तो घुट घुट के क्यों কথার হনা আছে রে মকর কুকরা মারবো भंजा মুনুস করব भंजा ধান কমাবো भंजी মেহেদি আনবো लटकी मोरी जैसी रे बेड़ी আগো শ্রীকৃষ্ণ অটন্তি মোর মানে ভণা যা তাঙ্কর নামে কহি নাই পাউল যাজে তু অটে বড় সিয়ানি মা ন জানি কোন গো কহিতিবে পুরি তুতিকে গো তোর তো মনে নে করবো বিচার
কথা কহেব নাই মতে বুঝি পারুছ মুই দেখো রে খাবারে পিবারে জমিন আছে বাড়ি আছে ক্ষেত আছে খোলা আছে গাড়ি আছে মোটর আছে চারটা গাড়ি রখেছে তিনটা সাকর হেই আম ঘরে কেনা ভুকে শুছু ওকে সবা কথা নে গো পিলা ঘরে এই বর্ষ কপা 80 কুইন্টাল পেয়েছে 80 কুইন্টাল কপা কোপা তো 80 কুইন্টাল ছাড় সে কথা বঞ্জড়া 7 কুইন্টাল 13 কিলো বঞ্জড়া পেয়েছে শর্মি হে বঞ্জড়া কে কাম লাগ বাজি বঞ্জড়া পাইছি মুহে ছাবি হেব এ বঞ্জড়া কি বালে ছাবি হেব জটা ধরব এবার সোর নে বাবার বঞ্জড়া তেল কানা হইছে ওটা মানে এরিয়া কথামি কে কথা দেখো ওটা মানে বঞ্জড়া তেল 7 কুইন্টাল 13 কিলো পেয়েছে যে 8 টিপা বাহারিছে গোটে বুনকে ইডকিটা লিটার বনছে আর বিকুছে জানছো গোটে বুনকে 350 বঞ্জড়া তেল হ্যাঁ বঞ্জড়াতে তার পাওয়ার হেতকে গোটে ইনজেকশন যেনতা খাইব আরে বঞ্জড়া তেলকে ঘষি দেব হেতকে মা মানে যেতে বেলে গর্ভবতী থিসন বতে দছে পাঁচনে গর্ভবতী গর্ভ ফাঁস বলসতি গর্ভবতী যে গর্ভবতী যেতে হেসন এন্তা টাইম গোটে পড়ি ଯିବା যে তোর গাড়ি মিলে অ্যাম্বুলেন্স যে ফোন করু বলে টিকলা করতে আছে বলবা ইবার কাকে ফোন করু বলে গাড়ি নে না আমার বাবু নিছে বলবা এন্তা অসুবিধা পড়ি আছে যে ঘাটি হবার পড়ছি যদি বঞ্জড়াতে রখিথিব আর যদি পেট দুকা বাহারি হেলা হেবার টাইম হেলে গো কেনতা বলে যেতে বেলে দোকানে ফলে আসি হ্যাঁ মা হে বুয়া নেই করছন এ টেনে যদি বঞ্জড়াতে রখিথিব উল্টা চাটু করব আর গরম করবার যে লোক লুপ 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 নে ঘিচুথিবা সে লোকে ধরবার এতি ঘষি দেব ঘষি দেব না এতি এক কান মুন্দি করি তোমার গাড়ি আসি নে পারে একবার দেখো হেই ওলা যোগজন লাজ শরম থিরা লেখে কথা ইয়া আদি তুই কହୁଛୁ এন্তিনে গো পিলা ঘরে এই বর্ষ ঘি 21 বোরা পেয়েছে 21 বস্তা 21 বুড়া ঘি তাও ঘরে গুহাল পয়সা পতর গোয়াল ভিতরে ভরি দিয়েছেন পেটি যাবি পেটি পেটি যাবুল জেড়ে জেড়ে বড় জর্সি গিয়া রখিছি যে তার ঘরা মনে দেখলে তুই এতি হাতি দউতিছি 12 টিন 13 টিন সকাল পেলে দেখব এ सब को मोर लोभ नहीं ना जदी से पिला मते पसंद करूछन से पिला के गोटे कथा कहब जा এটা কি বলি তো नथिबा सुरुजा नथिबा मोहितर सुखी जाइथिबा सप्त सागर एही समय रे आसीबे से चक्र ওয়ে গো চক্র করে ধরি করে আবাজে ঠিক है মাত্র এবে ই মাসে নুয়া দাঁতি মরেছে দুই থ काना চক্রকে ধার বনেছে দাঁতি বলে নে জানো ধার বনেছে ধার করিছন ঘুরাতে যদি চক্র যদি ফিসলি যে ডাইরেক্ট কটি যায় তুই এনে জানো রে ও ভকড়ো কটি দিবা পরে অকা বুকা যাবা তা ঠকা বার বার পুরা চিনি দবা না भाई कई बड़ी चढ़ी कर कथा होछ ना ओए देख मुई बड़ आर गोटे कथा कहब तमर माई घरे चारिटा दिगरे 16टा ताला देथिबे दीदीटा जोगवाल 8टा जोगवाल मते जोगी कर रही के किसान आरएस जेडी डोले आदित्य कले धनंजय दीप हेटा नहीं ना हेटा के तो जोगी थे যে सब সে বেশি কেতে एंता करे 8टा जोगवाल मते जोगी कर बुझी पारी समय सेटा आरएस के आग बात करबो सेटा मुख्य ताला है मुख्य ताला है मुख्य ताला मार दबो ये नहीं जो हंता हेले बोलो जा আর কেন করে বুয়া অনে বইলে আতা যেই হেলে থি তো গো नहीं বলে মাত্র পিলা জনে লোক বাকি আর 10 গুলা होगा टुकल देखि आसबार अछि নড়িয়া নড়ি করে ও মোর কথা বেলে আসলা বেল नु গন্ধি জুটি জিন কথা গলে জিন কথা तो काना से नडिया धराबा में धांगरी टुकल नडिया धरि আছে নে কে গो নে जो আগই দুটি কা বইলে যাউছি মুহি বলো সজনী মানিল নাই आगो सोनी रबी कान देले उतारा गला बाटे तते मारुआ परबे गीतिबे बुढ़ा